रायपुर में अभी भी रिसेंट में कल ही पिछले दिन बहुत ज्यादा बारिश होइस संगवारी हो, और यहाँ पर देख सकत हो ऑर्डर आ चुके हैं। देख सकत हो पहला ऑर्डर में हो चुके हैं कंप्लीट। तो संगवारी यहाँ पर पहले दूसरा ऑर्डर आ चुके हैं। 8 से 10 मिनट वेट करे के बाद मिल गए मोला तीसरा ऑर्डर। श्रीनगर जाना है हमला, श्रीनगर। यहाँ पर हमला कैश दे, ठीक है, तो कैश के ऑप्शन है, जगह टिक मारथन। संगवारी हो, अभी नाइट के 12 बज चुके हैं। तो टोटल मोर आज के बनिस हे 671 रुपया। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ। संगवारी हो, आज के डेट है 2 मार्च, मई, 2 मई है संगवारी हो आज के डेट। और काफ़ी समय हो गए ब्लॉग नहीं बनात रहे हैं। अतका दिन ला आप मन सिर्फ सिर्फ शादी बर बिहा के ही वीडियो देखत रहो। सबसे पहले एक वीडियो डाले रहे ब्लिंकिट के, जो अच्छा खासा रिस्पॉन्स गे रिहिस, ओकर ले मैं धन्यवाद करत हूँ। 3600 कुछ लगभग व्यू गे रिहिस, तो आप मन अच्छा ज़्यादा पसंद भी करे हो वीडियो ला, तो ओकर ले मैं धन्यवाद करत हूँ। और अतका दिन वीडियो देखत रहे शादी बर बिहा, मैं बना नहीं पात रहे, लेकिन आज मैं बनाहूँ। आज कतक अर्निंग होथे, का होथे, और रायपुर में अभी भी रिसेंट में कल ही पिछले दिन बहुत ज़्यादा बारिश होइस संगवारी, और यहाँ पर देख सकत हो ऑर्डर आ चुके हैं। अभी जस्ट आए हैं और लॉगिन करे हूँ, ये देख सकत हो ऑर्डर आ चुके हैं। ये स्वाइप कर दे हूँ, अभी जाहूँ और ऑर्डर ले लूँ कलेक्ट करके, ठीक है। तो मोर साथ में जी भाई, ये भी ये जगह, ये भी काम करते हैं ना भाई, अच्छा लगता है ना ब्लिंकिट? बहुत अच्छा लगता है भैया। हाँ, तो फिलहाल मैं अउ बताहूँ अपडेट, फिलहाल ऑर्डर आ गए, जल्दी कलेक्ट करथन और छोड़थन, और कतक मिलथे, का मिलथे, आप मन ला स्टेप बाय स्टेप बताथन। तो संगवारी फाइनली मोला ऑर्डर मिल चुके हैं। यहाँ पर देख सकत ऑर्डर मैं स्वाइप कर ले हूँ, एड्रेस भी मिल चुके हैं। और यहाँ पर ब्लिंकिट के सामान पकड़ ले भी और पीछे बैग में ही, बैग में डालता हूँ और निकलता हूँ। तो संगवारी हो, हमन ला यहाँ जो कस्टमर के लोकेशन 1.4 किलोमीटर के हमला डिस्टेंस पड़ही, ठीक है। तो चालू करथन और निकलथन। तो संगवारी, कल ही बारिश होए हे, तो रायपुर में बहुत ज़्यादा क्षतिग्रस्त होए, जगह जगह रुख रही मन गिरे गिरे संगवारी हो। और का बोलथे, का बताऊँ मैं, एक जगह छावनी भी गिर चुके हैं। न्यूज चैनल में आइस हे छत्तीसगढ़ के, जेमे चार पांच ठा गाड़ी दबे रहिस हे, कोई ले कुछ नहीं होइस शायद, तो लगत हे मोला। लग पासे च, लकठा च संगवारी हो, ज़्यादा दूरिया नहीं है। देख सकत हव रुख कैसे गिरे हे रायपुर के, जगह जगह रुख रही मन टूट टूट के गिर गिरे हे। बहुत ज़्यादा हवा धुका आ रही रायपुर में कल। तो संगवारी, फाइनली हमन कस्टमर के लोकेशन में पहुंच चुके हैं। शायद यही बिल्डिंग में देख सकत है ये दे। तो चलो हम कस्टमर ला सामान देथन, फिर मिलथन। तो संगवारी, फाइनली मैं जय लक्ष्मी कॉम्प्लेक्स में आ रहे हैं। ज़्यादा दूर नहीं, 1.4 किलोमीटर डिस्टेंस भी। आप देख सकत हो पहला ऑर्डर में हो चुके हैं कंप्लीट। तो यहाँ मोला 21 रुपये मिले हैं, 1.5 किलोमीटर के आसपास में मोला 21 रुपये मिले हैं कमाई पहला, ठीक है। तो चलो अब हम चलथन दूसरा ऑर्डर पर, स्टोर के थ्रू। जोमेटो में स्कैन करे नहीं लागे, लोकेशन में रहना पड़थे, ब्लिंकिट में स्टोर जाना पड़थे, स्कैन करे लागथे। और वहाँ के सर मना करे, फिर मैं ज़्यादा वीडियो वहाँ नहीं बनाऊँ, बाहर के ही बताऊँ, काहे कि अर्निंग ना दिखाऊँ वहाँ पर ला। तो चलो चलथन स्टोर। तो संगवारी, फाइनली मैं पहुंच गया स्टोर, और जैसे स्टोर पहुंचे यहाँ पर स्कैन कर ले हूँ, घुमाथे गोल गोल, फिर से ऑर्डर बा। पहला ऑर्डर तो कंप्लीट कर चुके हैं, अब दूसरा ऑर्डर बा वेट करथन, कतक टाइम लगथे। तो संगवारी, यहाँ पर फाइनली दूसरा ऑर्डर आ चुके हैं, अब एक्सेप्ट करथों मैं। यहाँ पर देख सकत एक्सेप्ट कर लो मैं। अब चलो स्टोर अंदर चलथों और सारा सामान कलेक्ट करथों। संगवारी, फाइनली हमारा दूसरा ऑर्डर भी मिल चुका है। यहाँ पर देख सकते अमूल के 10 पैक। तो संगवारी, पूरा बैग फुल हो चुके हैं, काफ़ी वजन है, बड़े बड़े अमूल के पैकेट है, 10 पैकेट, 10 पीस ऑर्डर करे कस्टमर है। तो जल्दी से फटाक से चलथन लोकेशन में, कस्टमर के पता करनी होथे, देखथन दूसरा आदमी। त संगवारी, फाइनली हमन लोकेशन में पहुंच गेन, कस्टमर के ध्यान से कथा लोग माप में दिखात हे, ठीक है। तो चलो कस्टमर ला ओकर ऑर्डर ला देथन, फिर मिलथन। तो संगवारी, फाइनली हमन दूसरा ऑर्डर भी कस्टमर ला दे चुके हैं, ठीक है। यहाँ पर देख सकत ह, जब ऑर्डर दे के बाद ऑर्डर डिलीवरेटेड, मतलब एला स्वाइप करबो तो देख सकत ह, यहाँ रेटिंग दे के ऑप्शन रथे, रेटिंग भी दे सकत हो आप मन। यहाँ पर thank you बोलही ना, thank you, तो जैसे कस्टमर बोलथे उस हिसाब से अपन बोल सकत हो, यहाँ रेटिंग दे सकत हो। तो फिलहाल thank you बोले रही तब दुहू या मत दुहू, ठीक है। तो यहाँ पर देख सकत ह, हमन ला 19 रुपये मिले, 1.45 पॉइंट के रहिस किलोमीटर, ठीक है। यहाँ पर आप मन एड्रेस सही है कि गलत है, यहाँ दे सकत ह आप मन रेटिंग। तो एड्रेस थोड़ा सा मिसमैच रहिस हे, ठीक है, थोड़ा सा मिसमैच रहिस हे पास में, तो रेटिंग दे के बता सकत ह। यहाँ पिन भी कर सकत हो ओकर एड्रेस ला, देखत ह मैं पिन कर देत हूँ, ठीक है। कंप्लीट हो चुके हैं, तो यहाँ कंप्लीट हो चुके हैं। हमला दो ऑर्डर कंप्लीट कर ले हूँ, देख सकत ह। पहला ऑर्डर 21 रुपये मिले हैं, दूसरा ऑर्डर 19 रुपया। तो हम चलथन स्टोर फिर से। 8 से 10 मिनट वेट करे के बाद मिल गए मोला तीसरा ऑर्डर। यहाँ पर देख सकत ह, देखे पकड़थन और चलथन। हमन ला अभी जाना है श्रीनगर रेलवे स्टेशन के आगे, 3.5 पॉइंट के किलोमीटर, ठीक है। तो देखथन वहाँ जाए के बाद कतक मिलथे तेला, निकलथन। श्रीनगर जाना है हमला, श्रीनगर काफ़ी दूर है संगवारी। वहाँ के बहुत सारा ऑर्डर मिलथे बीच बीच में, बहुत ऑर्डर मारे। एक महीना हो गया मैं ब्लिंकिट में काम करत हँव, लेकिन एक्सपीरियंस ठीक है, लेकिन थोड़ा अर्निंग बहुत कम है रायपुर में। मोर दोस्त बतात रहिस कि पुणे में बहुत ज़्यादा अच्छा अर्निंग है ब्लिंकिट में, लेकिन यहाँ बहुत कम अर्निंग है। लेकिन ठीक है, दूसरे के गुलामी करे के से तर ठीक है, अपन मन के जा, अपन मन के आ, कोई बोलने वाला ना रोकने वाला, जतका टाइम मन लागिस कर या जा। वैसे 1 घंटा काम भी करना है तो 1 घंटा काम कर ले, 2 घंटा भी काम करना है 2 घंटा काम कर ले, या नाइट डे जतको टाइम आप काम कर ले, अपन मन के मालिक। मैं ओकर में यहाँ है सिक्योरिटी लाइन ला छोड़ के, ठीक है। तो चलथन श्रीनगर। तो संगवारी हो, मैं पहुँच गए यहाँ पर, देख सकत हो छत्तीसगढ़ रोड डेवलपमेंट कॉरपोरेटर, मतलब यहाँ रेलवे स्टेशन, ये हमर रायपुर के पुराना रेलवे स्टेशन है, नया भी बन गए है, नया रायपुर है, ठीक है, पता नहीं है, देख सकत है। यहाँ ब्रिज के नीचे से मैं जाहूँ गोल किंदर के, ये सामने जो दिखाई देती है रेलवे स्टेशन है रायपुर की। तो देख सकत है यही है रेलवे स्टेशन है, लेकिन मैं रेलवे स्टेशन नहीं जात के मोला यहाँ से कटना है, ठीक है। ये हरे अंडरग्राउंड, देख सकत है ये अंडरग्राउंड है, ऊपर में रेल फाटक है, नीचे में अंडरग्राउंड। हमन पहुँच गए गुढ़ियारी। अब गुढ़ियारी से आगे जाबो श्रीनगर। अब के कल बारिश होए, तूफान गिरे तो बहुत सारा नुकसान हो। पर पुलिस वाला भी हम कुछ कुछ मंगा रहे। खंभा गिर गए, शायद खंभा गिरे। संगवारी, फाइनली हम पहुंच चुके हैं कस्टमर के लोकेशन में। कस्टमर ला कॉल करथन, आ बुलाथन। तो संगवारी, फाइनली हम कस्टमर ला ऑर्डर दे चुके हैं, सामान दे चुके हैं। यहाँ पर हमला कैश दे, ठीक है। तो कैश के ऑप्शन है, जगह टिक मारथन, ये तो टिक मार यहाँ डिलीवरी करथन। ये देख सकत हन डिलीवरी, यहाँ पर रेटिंग देथन। तो संगवारी, हमला यहाँ पर देख सकत है 35 रुपये मिले हैं, 3.5 पॉइंट के डिस्टेंस रहिस हे। देख सकत है ट्रिप डिस्टेंस 18 मिनट में पहुँचे हूँ मैं यहाँ पर, ठीक है। तो कैश भी हमला मिल चुके हे, तो चलो चलथन फिर से स्टोर। तो संगवारी, फाइनली पहुँच चुके हैं स्टोर। तो चलो फिर से स्कैन करथन और ऑर्डर मार।